त संगवारी हो, जय जोहार। आज हम जात हन, कहाँ जात हन? गिरौदपुरी, गिरौदपुरी धाम घूमे निकल गए हैं। रास्ता में हमन धीरे धीरे जात हन, जब पहुँच जहाँ तो ना, तो रास्ता में ब्लॉग वीडियो बना था ना, तो रास्ता में हम जात हन दे। आप मन के संग में अतना टाइम ले दीदी नहीं बैठे रहिस होते। स्वागत है आप मन के ब्लॉग में। और चाचा पूरा नक्सलाइट बन गया है, कार चलात हे। त संगवारी हो, ए दे अभी नाश्ता करे बर रुके हमन होटल म, अउ तेकर बाद मतलब फिर जाबो धीरे से। अभी पता नहीं कौन सा गाँव, पौनी गाँव है शायद। हाँ, इहाँ आन संगवारी हो, तेकर बाद फिर जाबो। त बने रहिहा ब्लॉग वीडियो में, ठीक है ना? ए दे सब भूखमर्री खानदान के आजकल। ए दे, होटल में बैठे चाचा मानबेच नहीं करत हे। बने भूख लागत, बने भूख लागत। ए, देला लागत भूख गा बने। अरे हो, एमे लड़ाई होथे, का खाना है, का नहीं खाना है, वो डिसाइड नहीं हो पाते। एक जगह तो बड़ा खाबो, एक जगह तो समोसा खाबो, एक जगह तो कुछ नहीं खाना है, कुछ नहीं हो सकत है। अबे, दीदी कहत हे कि मोला चाट बढ़िया लागथे, कहत हे। ओ दे। अउ चाचा हा इत्ती बोल दे सबको। तो ब्लॉग वीडियो में बने रहिहा, आप मन इसमें हंसवात गुदगुदात लोग ऐसे जी। हाँ जी। ठीक है ना, देखा, ये मन भारी भुखाए हो, दुबित के हो भारी, एकदम। ओ दे, छत्तीसगढ़िया मन खाए बर खवा जाथे। हाँ संगवारी, देखा का का है, ए देख। दू ठो बड़ा, एक ठो समोसा, चना के संग और चटनी। ओ देख। पानी दे, गाय झाड़ में मजा। ए दे, पानी पहली ला हवा दे। नोनी हाथ ला धोत हे, पूरा गंदा हो गइस हाथ, नहीं नोनी? हाँ। अरे दे, धोआ कहत रहिसे, कैमरा के डर में भाग के आगे। हाथ ला नहीं धोए का? धो दे। पोंछथन, पोंछथन कहत हे। ओ दे। ए दे। संगवारी हो, हैप्पी लॉलीपॉप डे। ए दे, पूरा खरीद के दिस हे लॉलीपॉप, ए दे। मैं नहीं खावा लॉलीपॉप, ओकरे में नहीं दे। हाँ, ओला नहीं दे हवय, ओ दे। कति करे, चार दुकान बढ़िया करते, कति। ए दे, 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 ए दे, दे, दे। दिच। हाँ। त ए दे खात हन। अभी नहीं खोले हन। अजी चाट खावा, पाछू खावा। चाट खावा। बाद में खाबो, चाट खाबो कहत हे। निकाल के चाट खाबो। त ठीक है, त अब बाद में मिलत हन। ए दे, लइका मन स्कूल ला घर जात हे। ए दे, ए दे, आपकी यात्रा मंगल। आ गए गिरौदपुरी धाम में, मेन गेट घुसत हन अब। एंट्री लेत हन, हमन के जो इंतजार इससे खत्म हो गए। त ए दे अब अंदर घुस गए संगवारी हो। अब मैं कोशिश करें आप मन ला सब जगह दिखाए के, काबर समय बहुत हो गए हे, लेकिन फिर भी जेमन पहली बार वीडियो से जुड़ा थे, तेमन मोर चैनल सब्सक्राइब कर दिया करो। बाद नहीं जाओ अंदर। नहीं देंगे। ठीक है ना, आप जाओ, ठीक है ना। भैया, ठीक है ना, ठीक है, कहाँ से देखना? फर्स्ट बार गिरौदपुरी, पहली बार मैं भी। त संगवारी हो, फाइनली, फाइनली कहना जरूरी नहीं रहेगा, सॉरी। त हमन ए दे आ गए हन, का कथे, अभी चल नरियल चढ़ाए हन। अबे दे, ए भाजी ल देखो, ठीक है ना? त अबे दे खात घलो हन, प्रसाद ला आ गए हन। अबे दे अब जात हन, स्टार्टिंग है अभी तो। अब आप मन ला धीरे धीरे सब चीज के ये करवाबो, कोई टेंशन नहीं संगवारी। संगवारी हो, ये दे बाटल ले डारे हन चरण कुंड में पानी लेगे बर। ये दे संगवारी हो, ये दे चरण कुंड, ये दे अमृत कुंड लिखाय हे। अमृत कुंड आगे दिखात हे, चरण कुंड बगल में दिखात हे। ये दे हमन जेती जात हन तेती। अमृत कुंड दे संगवारी हो, आगे हन। ये दे अमृत कुंड। अमृत कुंड। संगवारी हो, ओती के दर्शन अब पूरा हो गया, कुंड सुंड सब दर्शन कर डारे। अब का कथन ते जाबो, थोड़ा आने लोकेशन में जाबो। अब थोड़ा आने लोकेशन में जाबो, कुंड उंड के पानी वानी भर डारे हन। ये दे बेचारी पूरा थक गए चढ़त ले, का कुछ नहीं कर सके। ये दे अब अंते जाबो, ठीक है ना संगवारी हो, ब्लॉग वीडियो में बने रहा। संगवारी हो, ये दे का कथे, जैतखाम अंदर जाने वाला हन अब। ये दे आए हैं ना बच्चे, अब ये दे अंदर जात हन, अब पता नहीं का है तक। संगवारी हो, बहुत दुख के बात है, जैसे पहुंचे हैं जगह उसने गेट ला बंद, संगवारी हो, गेट ला बंद कर दिस। मोला बहुत ज्यादा दुख लगत है, इतने दूर आके मैं अंदर नहीं जा पाए। मोला बहुत दुख लगत हवय, ई मेर आए हवं ना, तेकर बाद गेट ला बंद कर दिस। ये दे में लिखाए भी है, जैत स्तंभ खुलने का समय है सुबह 10 बजे से शाम 5 बजे तक, कृपया जूता चप्पल बाहर रखें। संगवारी हो, मोला बहुत ज्यादा अखरत हवय, काबर कि गे हन तहाँ सीधा डायरेक्ट गेट ह बंद हो गए। बंद हो गई। अब बहुत मोला ज्यादा दुख लागत, काबर मैं पहली बार आए हूँ, देख नहीं पाए। लइका मन रोवत भी हे। रोवत भी हे लइका मन दे। सब ज्यादा रोवत हे। अब मोला वाकई में बहुत ज्यादा अखरत, लेकिन फिर आहाँ जरूर, जरूर आहाँ दोबारा एक ना एक दिन, ठीक है ना। बहुत दुख लागत है तहे दिल से। तो वीडियो ला बस यहीं तक, मैं आप मन से भी क्षमा मांगत हवं। अब वीडियो ला बस बंद करत हवं, काबर मोला दुख लागत घलो है। लेट हमीच मन कर रहे हैं, नहीं चाचा? लेकिन वीडियो ला इही जगह मैं बंद करत हवं। अगर आप मन ला अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दहा और शेयर कर दहा, और नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर दहा। जय हो गुरु घासीदास जी की।